जब तोहर चोट रहल केहू नाही पूछे, हमरे हो पंप लगौले बढ़ गइल तोहर फूगा। जब तोहर चोट रहल केहू नाही पूछे, हमरे हो पंप लगौले बढ़ गइल तोहर फूगा। कि भइल सगरो ओरिया गोरिया तोहर चर्चा हो कि भइल सगरो ओरिया गोरिया तोहर चर्चा हो। फूगा बरियार हो गइल कि हमरे पंप लगौले भइल बरियार हो। फूगा बरियार हो गइल। तोहरे समान जैसन केहू के न समान बा। हाट बाट बदल लिहलू चिन्हले नाची नात बाड़ू। तोहरे समान जैसन केहू के न समान बा। हाट बाट बदल लिहलू चिन्हले नाची नात बाड़ू। गजबे साइज के भइल बाड़े तोहर समान हो। फूगा बरियार हो गइल कि भइल सगरो ओरिया गोरिया तोहर चर्चा हो। फूगा बरियार हो गइल कि हमरे पंप लगौले भइल बरियार हो। फूगा बरियार हो गइल। अपन रहनिया गोरिया लहलू तू बदल हो। केहू तोहर जोड़ नइखे बाड़ू तू बेजोड़ हो। अपन रहनिया गोरिया लहलू तू बदल हो। केहू तोहर जोड़ नइखे बाड़ू तू बेजोड़ हो। बैलू गजबे साइज करे वाली सर्विस हो। फूगा बरियार हो गइल कि भइल सगरो ओरिया गोरिया तोहर चर्चा हो। फूगा बरियार हो गइल कि हमरे पंप लगौले भइल बरियार हो। फूगा बरियार हो गइल। कम मत समझिया गोरिया हई हम लोहार हो। एक एक जोगाड़ लगई है नंदलाल हो। कम मत समझिया गोरिया हई हम लोहार हो। एक एक जोगाड़ लगई है नंदलाल हो। जवन साइज चाही मिली उहे साइज हो। फूगा बरियार हो गइल कि भइल सगरो ओरिया गोरिया तोहर चर्चा हो। फूगा बरियार हो गइल कि हमरे पंप लगौले भइल बरियार हो। फूगा बरियार हो गइल। नमस्कार दोस्तों, अगर हमारे वीडियो पर नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर ज़रूर करें। धन्यवाद।